5000 बर घुच जथे ओमन। हाँ, 10-5 हजार कम होगे नहीं तो वो लड़की नहीं मांगे। कइसे? त उसने मंगइया मन ल पुजवन देख लइखे नहीं। उसन में तो बेटी मन बइठी जाही, फेर का मतलब? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब एक समाज अउ हे ब्राह्मण समाज, है नी? हम देखेन भाई, अब बंद करिन होही, करिन होही, है नी? हमरे गांव में आ रहिस हे ब्राह्मण समाज, अउ दुनिया शिक्षा देथे, कथा भागवत पढ़ाथे, अउ दिया तरी अंधियार। वो बरात आ रहिस हे, ते भांवर में खड़े होगे वो। काबर? मोटरसाइकिल देबे तब घूमहूं कि। हमर गांव भर के थुआ थुआ कर दिन, दोगहा हो, है नी? दुनिया शिक्षा देत हो, अउ तुही मन मोटरसाइकिल बर भांवर ला रोकत हा। कइसे? इमे चघबे अउ ठेसाबे अउ मरबे आ जा रहा। जे भांवर बर, वो मोटरसाइकिल बर अटका देथे भांवर ल, ते हा वो नारी जीवन बर साथ दे सकथे का? कइसे? आजकल पति के भी चुनाव करत हो, तो अच्छा, भले वो गरीब होय, है नी, भले मजदूरी करके जीवन बिताए, लेकिन तोर अउ ओकर प्रेम ह बने साफ रहे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल तो बड़ विचित्र हे, दई ददा बांधत हे, तेमे नी बंधाय। हाँ, पहिली के मन कतका सुंदर जीवन बितात डोकरी मन। पहिली नी देखे लड़का ला, एमे छर्रा हे धुन बड़वा हे कहिके। तागा, एमे छर्रा हे धुन बड़वा हे कहिके नी देखे। हमर दई ददा जेकर सन में धरा दी, तेकरे सन में जीवन ला बिताबो दई। कइसे? आवाज ओ मन ला कथे आजकल के लड़की लड़का मन, "हो, हमन नी जाने, अड़ही अड़हा हे," कथे। ते हरस अड़हा। पढ़ लिख के गधा बनत हस ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे वो नी पढ़े रही तब तो माता ऊपर विश्वास करिस का? ते पढ़े ह तब नी करत हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जे जनम दे हे ते काकरो जीवन ल बिगाड़ दिही का? है नी? अड़ही अड़हा सन जीवन ल बिता दे, वो लड़का ल देखे नी रहाय, तेकरे सन जीवन ल बिता दी, है नी? आठ लइका, नौ लइका के महतारी, अउ अभी ल बासी खा के जियत। ओकर जीवन सुंदर हे नी? कोई कलेश हे? अब आजकल जा रे, वहाँ लड़की देखे, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कथे। अउ टूरा टूरा जे, है नी? अउ टूरा टूरा जाबे, तोरे लाइक पहिर के निकलही छोकरी हा, कोट, जींस वींस सब, लीजिए चाय कथे, जोरदार है, मरबे अजरहा, काम बूता नी सके हो। कइसे? है नी? अब बासी में हमन पथरा फोरइया, त वो छोकरी कभू भोंभरा म नी निकरे, ते पथरा फोरे ल जाही का? त जइसे बर तइसे मांगबे तब बनही का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पहिली अब्बड़ मर्यादा, हाँ, शादी हो का जाय, तभो ले एक झन के लोग लइका के आत ले बहू बेटा ल गोठियात नी देखत हे। उसने बताए भाई सियान मन, एक झन नाती नतरा के आत ले वो बहू बेटा लेके संग रख गोठियात नी देखे। मान लो घर में कोई नहीं है, अउ पति पत्नी दोनों झने अउ बइठ के गोठियात हे, ओती ससुर आगे त टूरा पल्ला बखरी धार भाग जातिस। छोकरी रंधनी खोली में खुसर के देखते गोठियात, कइसे? अब आजकल तो बड़ विचित्र हे, फलदान होत देरी हे ददा। फलदान होई ते नंबर सेंड होगे, हेलो, कहाँ फिंगेसन मिलोगे जी? कथा तोर दुख ही, तोर चाल में कीरा परे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर सेती मर्यादा खंडित होथे, माता पिता का आत्मा दुखत हे ददा। तब तो मर्यादा ल बना के रखो, है नी? पति बनत हे त वो मर्यादित रहय, पत्नी बनत हे त मर्यादा ल पालन करे, तब तो तोर जीवन भर साथ दिही। ही, कबे त मर। आधा बीच में छोड़ही अउ भागही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती आदमी धोखा खात हे, है नी? हाँ, चार दिन के चांदनी फिर अंधियारी रात। हाँ, तोर मनोकामना पूर्ण करत हे, तोल बने गुपचुप खवाही त बने कबे, अउ एको दिन नी लेगही नी, अन हाय रे मोर मुसर तेन ही दूसर कही। होथे ना, लोग लइका ल छोड़ के भाग जात हे। ए का कारण? हमी मन उसने रबो, पति अउ पत्नी म अगाध प्रेम नहीं हे, कोई कारण से, कोई मतलब से हमन विवाह करत हन, तो गृहस्थी सफल हो सकथे? नहीं हो सके। तो गृहस्थी सफल बनाना हे तो मर्यादित रहा, ए बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पति अउ पत्नी म अगाध प्रेम, शिव जी कृपा से ओकर घर में काय आगे, कन्या के उत्पत्ति होगे। सुंदर मूर्धध्वजी अउ मनोरमा रानी घर में सुंदर कन्या के अवतरण होगे। बेटी आगे त लक्ष्मी आगे, आठे पाठे कन्या बाढ़े लग गे, है नी? गुरु कृपा होई त ओकर नामकरण रखे हे का? मौरवी कन्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान शिव कृपा होगे, चंद्रमौली शिव शंकर जी के कृपा से ओकर उत्पत्ति हो हे, ओकर नाम का होगे? मौरवी कन्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे, कन्या बाढ़त हे। लेकिन वो दूसरा कन्या ले, हाँ, ज्यादा पावरफुल रही ददा। बाढ़िस कतका? 21 फीट। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब सखी मन ओकर 5 फीट, 6 फीट के रहय, त वो कन्या कतका बाढ़ गे? 21 फीट। सही गो, डबल मंजिल हे, समझ जा। 11 फीट में ढला हे, 11 दूनी 22 फीट, 1 फीट कम कर दे, 21 फीट। कइसे? काकरो घर के खपरा लहुटाना हे ते निसेनी के जरूरत नहीं, वो त इसने टपर देतिस गा। 21 फीट नानमुन हे। सखी मन ओला देख देख के चिढ़ाय, बहिनी, तोर ऊंचाई एक्कउहा बाढ़ गे हे या, उसने कोनो राजकुमार मिले, है नी, न कोनो पुरुष नी दिखे, है नी। अब का करबो बहिनी, हमला भगवान उसने बनाय हे ते। एक दिन सहि गे, दू दिन सहि गे, रोज उच उच बात ला कही त कते सही। अच्छा बात ला रोज बोल देन तेहा, ओकर आत्मा दुख जाही। रोज बोले, है नी, तोर ऊंचाई एक्कउहा बाढ़ गे हे या। अब उसने, हाँ, कोनो पुरुष नी दिखे, न कोनो राजकुमार नी दिखे, अउ काकरो संग तोर शादी हो गे 5 फीट के सन में, अउ तोर 21 फीट, तोर घर वाला 5 फीट, त कोनो डहर जाबे टप ले तोर घर वाला पाबे अउ रेंगते रेंगबे काहे मन। चिढ़ाय गा, अउ चिढ़ाय त ओकर मन ह दुख गे। एक दिन शिव जी के दरबार चल दिस गा, रोवत रोवत। देखो, दुख ला भगवान कर गोहराव, अउ दूसरा कर दुख ला गोहराय के जरूरत नहीं। हाँ, आजकल हमन भगवान कर दुख ला नी गोहरान, त वह पड़ोसी डोकरी घर जाथे आजकल के बहू बेटी मन। अइसे अइसे होगे डोकरी का, त वो भोभली का करही, अपन मारे मरत हे ते। कइसे? दुनिया ल भगवान बनाय हे, जनम हमन ल भगवान दे हे, अउ दुख के निवारण भगवान कर हो सकथे। तो मंदिर द्वाला में जाओ, भगवान के आराधना करो। कुमारी आंख में आंसू धरे हे अउ चले लग गे शिव जी के दरबार जात हे, मालिक, मोला का दुख ल धरा दे, एक्कउहा मोर ऊंचाई ल बढ़ा दे। शिव जी के दरबार में गिस, आंख से आंसू बरसत हे अउ शिव जी के लिंग में आंसू टपकाय लग गे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिवलिंग में आंसू टपकत हे ना, भगवान कर दुख ल गोहराय ल गे हे, अंतरात्मा से गोहराय लग गे, मालिक, हाँ, मोला का जनम दे, जनम दे, त इसने एक्कउहा बढ़ा दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कुणाल सोनी, रायपुर वाला का आज जन्म दिवस हे, बर्थडे। हाँ, हैप्पी बर्थडे एकर। आज, हाँ, सबके आशीर्वाद ले, हाथ जोड़। हाँ, सब आशीर्वाद दे, चिरंजीव हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुणाल सोनी, रायपुर वाला भैया के ओर से भगवान के चरण कमल में 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान जीवन में साक्षी रहे, है नी, जीवन उज्जवल हो, यही कामना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। एती ल देख ना, वंते ल देखथस। है नी, अभी तुंहरो नान नान हे, बाढ़ही तहान ओतकी बड़वा हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी कर दुख ला गोहराय लग गे, दुख ला, माता पिता, है नी, कर दुख ला गोहराव, दुख के निवारण करही। कइसे? गुरु कर दुख ला गोहरा दे अउ मंदिर द्वाला भगवान करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त आजकल हमन पड़ोसी डोकरी घर रोथन, अइसे अइसे होगे डोकरी, वो भोभली का करही, दांत पीरा मरत हे ते। कइसे करबे बेटी, सहिथे ते लहिथे रे, अइसे कही अउ ते जाबे त हम दूसरा ल अउ बताही। ओ, काला बताबे, अइसे, अइसे, अइसे ते। बड़े घर के बड़े बात बहिनी, ओकर बहू रोवत रहिस। अउ तोर बेइज्जती कर दिही, लेकिन तोर दुख ला निवारण कर सकथे? नी कर। तो दुख ला अइसे जगह बता, तिहां निवारण हो, अउ भगवान ला दुख ला बताबे, त अउ कोनो ल बताथे हो? भगवान कतका जुवान तोर दुख के हरण होही, ओला दुनिया वाला नी जाने। त आजकल हमन ह दुख ला दूसरा ल बताथन अउ बढ़ाथन दुख ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान कर दुख के याचना करो, उही दुनिया ल बनाय हे, उही निवारण करही ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अब्बड़ कृपा करे गा मनसे मन बर भगवान, हाँ? हर चीज के व्यवस्था, भोजन पाय के, कपड़ा लत्ता के, कइसे? हाँ? जनम धरबे त दई ददा ल टेंशन हे, वो कपड़ा पहिरही। है नी? खाना पीना के टेंशन, शादी हो गे तहन घर वाला ल टेंशन, है नी? तुमन ला रांधना देना हे बस, वो कहाँ लानबे तेल ते जान, हम नी जानन दई। हाँ, ओकरे बर नाने, हाँ, हमर दई घर बड़े घर हे ते। कई झन मन वो छोकरा के, है नी, वो चुंदी झर जात हे कमई में गा। ददा मन के कथों सुकुरदुम हो जाथे। सब अपन अपन घर के सब दबाथे, मैं बता देत हूँ। वो प्रधानमंत्री होही त ओकर घरवाली कर नी चले, मैं बतात हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सब अधिकार जमाही, काबर नी जमाही भाई? आधा अंग के मालिक हे, तोर बर जीवन भर शादी हो गे हे, काकरो बहिनी बेटी काकरो घर ले नाने हस, त ओकरो मर्यादा करबे त तो कइसे? हाँ, ओला इज्जत से रख, अउ पूरा त्याग करके आए हे, माता मन के जीवन त्याग के जीवन, है नी? वो एक झन लड़का ही, हाँ, अजान न पहचान, तेकर संग फलदान होगे, शादी होगे, दई ददा ल छोड़ दिस, माता पिता सब ला, गांव भर के भाई बंध, नाता गोता सब ला छोड़ के एके झन आ जाथे बिचारी गा। है नी? सास के सुनाथे, ननद के सुनाथे, डेढ़ सास के सुनाथे, बने बने होगे, घर वाला ह त बन गे, अउ मन पिकाधर आके भका भक दी ते करम फूट गे बिचारी। कइसे? तब ले वहू ल सहि जाथे। कतका तियाग। कइसे? तब ले ओला मंद मउहा पी के मारत हस, त काकरो बहिनी बेटी शादी करके लाने हस, त ओला दुख दे बर लाने हस का? तोरो त बेटी होही, तोरो त बहिनी होही, अब वो उसने दुख पाही तब तोला कइसे लागही? त अपन ऊपर, अब जे भंजा डारथे ते सुधर जाथे, हमको क्या करना है कथे, ते नाली में परे रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। न ओला पुत्र के चिंता हे, न परिवार के चिंता हे, न अपन जीवन के चिंता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जीवन में आगे बढ़ना है, भगवान का अनुसरण करना है, है नी? तो आदत ल सुधारे लागही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? कन्या बाढ़े लग गे तब शिव जी जाके रोइस नी, त ऊंहचे एक पंडित, हाँ, संत के आगमन होए लग गे उहाँ। वो भिक्षा भ्रमण करत रहय गा। भिक्षा ब्राह्मण मन के धर्म हे, पांच घर ल भिक्षा मांगना, ओकर धर्म हे, हमन मन के कर्म हे दान देना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, साईं इतना दीजिए, जामे कुटुंब समाए, मैं भी भूखा ना रहूं अउ साधु भूखा ना जाए। कोनो सगा आगे ते कम से कम एक कांवरा ओला भात मिल जाए महाराज, मोर घर ले लांघन मत जाए, बस अतकी संपत्ति ल हमन मांगन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो साधु भीख मांगत रहय अउ भिक्षा भ्रमण करत रहय। साधु मन के भीख मांगना धर्म हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भिक्षा भ्रमण नीचे आथे नी, वो चिकारा वाला मन, चेंको रेंको कर। अभी नहीं आ, साधु त 12 महीना घूमना, तोला का डर परे। त अच्छा मिंजई होथे अउ पेलथे दोकहा मन। अउ 5 काठा 151 तोर ददा भर दे, जतका देथे ततका ल धर। कइसे? दरिद्री में रबे ते थोरे साधु हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, संतुष्टि होना चाहिए। एक झन उसने बाम्हन रहय गा, अउ भिक्षा भ्रमण करे ल गिस हो। कते दिन? फागुन तिहार के दिन। त फागुन तिहार के दिन सब घर रोटी रांधत रहय। पहिली तिहार बिहार बर रांधे रोटी, तब वो रोटी के महत्व हे। अब तो रोज रोटी खात हे, कुकुर नी पूछत हे। अब वो तिहार के महत्व खतम होगे जी। पहिली नान नान रहन हमन, त तिहार बिहार के दिन रोटी रांधे, अउ गली में रेंगन ते महके, "इका घर सोहारी रांधत बइहा" कहे। वो सेंट में जान डारथे का रांधत हे तेला। कइसे? तब वो तिहार के महत्व रहा। अब तो हर एतवार के रोटी खात हे। चीला, हरेली तिहार बर चीला खान, हे नी? हरेली तिहार के दिन चीला खान, उही दिन, हाँ, वो खुश हो जान। आज वो तो रोज डोसा खात हे, चीला तो हे, हव का हे। सब बिगड़ गे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, त जोन ला परब में खाबे, तेकर महत्व अलग हे। तो फागुन तिहार के दिन वो बाम्हन भिक्षा भ्रमण करे ल गे रहय, अउ जात रहय तब एक घर बरा रांधत रहय। घर जात हस वो? घर जात का कथ? आही? हाँ, आही त ठीक हे, नहीं आही सोच ले, जमानत लेत होते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो ब्राह्मण ह भिक्षा भ्रमण करे ल गिस गा, अउ गिस त कहाँ गिस? हाँ, एक घर बरा बनात रहय फागुन तिहार के दिन। अब बरा बनात हो दई कथे, "हाँ बाबा, खाहू बाबा?" कथे, "हाँ।" त अब एला काला खाहू, जुड़ा गे तेला। एक काम कर, अब पानी बर गे रिहिस वो, हाँ, पानी बर गे रिहिस हे, मैं घर जात का कहात हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ए पीठी च ला लेग जा किहिस गा। अब दार के पीठी ल दे दिस, अतका कन, अब हा कन थोरे दिही भाई। दू झन तो बाम्हन अउ बम्हनी, एला लेग जाव कि। अब अतका कन पीठी ल दे दिस, बाम्हन अउ पीठी ल धर के आ गे महाराजिन ल कथे, "ए महाराजिन," कथे, "काय?" "ए बरा रांध।" "आई काकर घर?" "तोला का करना हे? काकरो घर के होय रांधस नी, हमें नहा के आत हों कि।" बाम्हन नहाय ल चल दिस, अब बम्हनिन वो बरा ला, अब दुए झन तो दई का नान नान बनहूं कहिके, पांच ठन बनइस वो अतक बड़ बा। पांच ठन बरा, अउ पांच ठन बनइस त बाम्हन नहा के आ गे, आइस तहन दू ठन बरा ल दिस ओला गा। बाम्हन कथे, "के ठन बरा बनाए वो?" कथे, "पांच ठन।" "त मोला तीन ठन देना।" कथे, "जे खाय आ ते खाय पांच, हम तेल फूल में जरे हन, हम तीन ठन खाबो।" वो बम्हनिन कहाथे। बाम्हन कथे, "मैं गिली बिली मांग के लाने हंव, हम तीन ठन खाबो।" अउ दोनों झन में झगरा होगे ददा। बरा के सेती झगरा। बाम्हन खाय ल बइठे रहय ते उठ गे, "मैं नइ खांव।" "झन खा दई, जे आगी म जरे हे ते तीन ठन खाय, तोला त हम दू ठन देत हन।" कथे, "हम तीन ठन खाबो।" बाम्हन उटपुटांग कहि पारिस, "जे अघवा के गोठियाही ते दू ठन खाही," किहिस। बम्हनिन कथे, "हव, तोर संग गोठियाय बर नइ मरत हन हमू।" मंझनिया नइ खाइन गा, कपाट बेड़ी दे दिन, अउ दोनों झन सुत गे, एती वो मुंह करे हे, ओती मुंह करे हे। अउ जे पहिली गोठियाही ते दू ठन बरा खाही, दू ठन बरा ह भात में माढ़े हे, तीन ठन बरा ह चूल्हा पाट में माढ़े हे। अउ एमन झगरा होगे बाम्हन अउ बम्हनिन, वो बरा के सेती। 4 बज गे, 5 बज गे, 6 बज गे, दिन बुड़ गे, दिया बत्ती के बेरा होगे। बम्हनिन कथे, "अई उठों का दई, दिया बारों?" "मैं नइ उठों दई, उठहूं तहान गोठियाहूं तहान मैं दू ठन खाहूं, हम नइ उठन।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उहां ले बाम्हन कथे आरती पूजा के बेरा होगे, उठ जाव का कथे, मैं नइ उठंव, मैं उठहूं अउ गोठियाहूं तहान मैं थोरे दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो। रात होगे ददा, 8 बज गे, 9 बज गे, मंझनिया के नइ खाय हे, संझा के घलोक नइ खाइन, हे नी? अब भूख में पोट पोट करत हे, कइसे करंव भगवान? उठंव का कथे, मैं नइ उठंव, मैं उठहूं अउ गोठियाहूं तहान मैं थोरे दू ठन बरा खाहूं, हम तीन ठन बरा खाबो। कइसे? नींद पर गे ददा भूखहा में। अब अइसे नींद परिस ते 9 बज गे बिहनिया, बनिहारी निकले के शुरू होगे। बनिहार मन कथे, या, ये महाराजिन घर कइसे नइ उठे दई? आन दिन तो उठ जाय। ये महाराज, ये महाराज, उठो नहीं दई, सब झन सुते हे, हे नी, सब झन उठ गे, तुमन सुते छो। बाम्हन कथे, उठों का, मैं नइ उठों। गोठिया पारहूं तहान मैं थोरे दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बमनीन कथे, उठ जाव का, मैं नइ उठों, काकरो सन गोठिया पारहूं तहान मैं थोरे दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो। कपाट लगे छे, गांव के मन सकला गे, का होगे? वो एक दुवार के कपाट बंद हे बबा, अइसने महाराज महाराजिन नइ हे तइसे लागथे कहाथे। अउ मन जियत हे दोकही दोकहा मन। अइसने नइ हे तइसे लागथे, अइसे कहिथे, एक काम करो जी, कइसे? ए दरवाजा ल टोरो किहिस गा। ए दरवाजा ल टोरो, अउ टोरो किहिस त तो बाम्हन कथे, हे भगवान, मांग जांच के मैं लगाय हंव दरवाजा ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एला टोर दिही त काला ओधाबो, हे नी? टोरन दे। मैं गोठियाहूं तहान मैं थोरे दू ठन बरा खाहूं किहिस। अउ टोर दिन का दरवाजा ल गांव के मा। अब दरवाजा टूट गे, अउ काला उठहूं कहिके आंखी ल मिटका दिस। हे नी? जाके बाम्हन ल हलई, ए महाराज, ए महाराज कथे, चीट न पोट। गांव के मन कथे, नइ हे भइया, मैं थला डारेंव जी। अब वो जियत हे दोकहा। नइ हे भइया, बाम्हन बीत गे जी। महाराजिन ल जाव कहि, महाराजिन ल हलई, ए महाराजिन, अरे उठ ना या, कइसे सुते छस? चीट न पोट। हाँ, मैं गोठियाहूं तहान मैं थोरे दू ठन खाहूं। ते नइ उठा, ते हमू नइ उठा। ए दे, वो जियत जियत मुर्दा घोषित होगे ओमा, दोनों झन। नइ हे दई, गांव के दई माई मन रोए शुरू कर दिन, नइ। महाराज अउ महाराजिन नइ हे, हाँ, मैं हला डारेंव बहिनी। कहीं लाने ते मोला दे या, अइसे किहिसे कपड़ा वपड़ा ओढ़ाय के शुरू, वो मन जियत हे दोकहा मन। अउ मुर्दौली कपड़ा ओढ़ाय होगे। कइसे? लाई वाई फोरो गा, चैली बांधो, गांव म ऐलान करवा दो। सुनो, सुनो, बाम्हन बमनी बीत गे हे हो, अउ चिता लगाय बर लकड़ी निकालो हो। अहू ल सुनत हे मां। हे भगवान, इहां जियत जियत लेसाय बर लकड़ी निकालत हे। निकालन दे, हम थोरे दू ठन खाबो, हम तीन ठन खाबो। वो बाम्हन उठे न बमनीन उठे गा, उहां ल चैली म जोर डारिन, गांव भर के कपड़ा ओढ़ा डारिन, लई छितत हे, राम नाम सत्य है, सत्य यही गत्य है, छितत लेगत हे गा, आगू म बाम्हन के लाश, पाछू म बमनीन के लाश, बमनीन कथे छितन दे। राम नाम सत्य कहाय त सत्य कहाय, हमला का करना हे? हम थोरे गोठियाबो, अउ गोठियाबो त हम थोरे दू ठन बरा खाबो, हम तीन ठन बरा खाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, अब मसान गड्ढा लेगत रहय त ओती ल पुलिस वाला आत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो घोड़ा म चघ के आथे पुलिस वाला, तब पड़ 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 घोड़ा दौड़ाते आथे। पुलिस वाला देखिस, कथे, "अरे, क्या हो गया?" कथे, "बाम्हन बमनीन हे महाराज, बीत गे, ते मतलब शमशान लेगत हन चिता जलाय बर।" "अरे चलो भाई, महाराज हे त हम भी चलते हैं।" अब पुलिस वाला घलोक चल दिस गा, हे नी? त आमा रूख के छइहां रहय ते मेर खूंटा ठेक दिन, अउ बागन ला बांध दिन घोड़ा के, अउ सियान मन सब पुलिस वाला सन बइठ गे, अउ लाश ला धर के पांच झन गिन ओ डहर। कइसे? हाँ, ले रे, रचो रे। अउ पचलकड़िया डारे के जनाबो हमन की। त पांच झन रचत रहय, त एक झन ह डारा डोलाथे ओकर। अगल बगल बाम्हन बमनीन के लाश हे तेमे डारा डोलाथे, अउ चार झन मन ह लकड़ी रचत रहय चिता। अउ रचिन तहन लेव जी, अब ये पति पत्नी तो एके म लेस देबोन कहाथे। अउ बाम्हन ल पहिली चढ़ाइन गा, उहां ल बमनीन ल, उहां ल अब्बड़ खोटला लऊ लटकिन एमे। एमे लटकिस त तो बाम्हन कथे, "हे भगवान, अइसने में त आगी के ला ढील दिही।" हे नी? अइसे किहिस त फेंकिस गा ओढ़े रहय तेला। "ले वो, तें तीन ठन खा लेबे," किहिस गा बमनीन ला। ओतका ल सुनिस बमनीन, वहू भड़ांग ले फेंक दिस। "हाँ, तें दू ठन, मैं तीन ठन," किहिस गा। त ओ रचत रहय, ते मन पांच झन रहय ददा ओ करा। लकड़ी रचत रहय, ओ मन कथे, "एक, दो, तीन, चार, पाँच, ये त हमी मन ला कहत भइया।" अब बमनीन जादा खा हे, वो तीन झन खाहूं कथे। बाम्हन दू झन, गजब भगई भागिन ओ मन। कहाँ चिता रचई, भागो, भागो। अब सब भाग गे तब बाम्हन अउ बम्हनिन उठ गे, जाग गे। हे नी, तीन झन, दू झन कहत हे बाम्हन मन खाबो कहि। त वो रचइया मन भाग गे, ते बइठइया मन थोरे रही गा। सियानो मन भागिन, पुलिस वाला झलोक डर में घोड़ा में चघ गे, वो बागन ल हेरे बर भुला गे गा खूंटा के। मारिस कोर्रा, अउ कोर्रा मारिस त खूंटा उखन गे। घोड़ा ह चाका मारिस त नहीं जी, अउ खूंटा, हाँ, ओर में हे, जब घोड़ा भागे, त खूंटा उचके अउ भड़ाक ले पुलिस वाला ल परे, अउ भड़ाक ले परे त पुलिस वाला कहय, मैं कहींच नहीं करे हंव दाई हो, मोला झन मारो कहय, अउ मारत का हे वो खूंटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। थाना जात ले मार खाइस वो पुलिस वाला, जब घोड़ा ल कुदाय तस मारे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जाके घोड़ा रोकिस उतरिस नी, तब देखथे तो खूंटा, या, ये तो मैं खूंटा मार खात हंव। गांव भर कपाट लग गे, बाम्हन अउ बम्हनिन दोनों झन झगरा होत आत, हाँ, ते अगवा गोठियाय हे, ते दू ठन खाबे, मैं तीन ठन खाहूं, कपाट लगे हे, अउ कपाट लगे हे, तेकर सेंध बर ले देखत हे कई झन। ईदी ईदी आत हे, मन जाग गे हे भइया, अउ बम्हनी जादा खा खा हे, तीन ठन खाहूं कहत। अइसे कहिके कोनो गोठियाल कि बनी रहत दो कहाँ हमरे घर खुसर जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बाम्हन अउ बम्हनिन मरे थोरे हे, वो तो बड़ा झगरा हे। घर कर आइन तब कहे लगे, "बाबा हो, हमन मरे वरे नहीं अन गा।" कइसे? बरा बनाएन तेकरे झगरा हे। जे अगवा गोठियाही ते दू ठन बरा खाही, जे पाछू गोठियाही ते तीन ठन खाही। एकरे सेती बम्हनिन तीन ठन बरा खाहूं कहत हे, अउ बाम्हन ह दू ठन किहिस नी। सियान मन कथे, "दोकहा हो, तुंहर बरा के सेती हमर प्राण छूट जाय रहतिस।" कइसे? हाँ।